खमा घणी सा। आज आप सभी लोगों रे हामी एक कहाणी लेन प्रस्तुत हूँ मैं। कहाणी रो नाम है बाघो भारमली। इण कहाणी रा आपे दो पार्ट पहला पढ़ चुका हूँ, आज आपे तीजो पार्ट पढ़ रिया हूँ। अगर आपने कहाणी पसंद आवे तो आप म्हारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक करजो और इणी प्रकार चैनल माथे राजस्थानी कहाणी सुणने वास्ते बण्या रहो। दो पार्ट मैं सुणा सकूँ, तीजो पार्ट है और तीजे पार्ट में आज आप कहाणी समाप्त कर दें। अब कहाणी स्टार्ट करां जटूं छोड़ी थी दूजे पार्ट में। आशा जी प्रकृति रा रूप ने निरखता जाय रिया, घणो सुहावणो लाग रियो। सियाळा रो वो मीठो मीठो सी। सी यानी सर्दी, सियाळा रो मीठो मीठो सी। बागसी हरख भरिया देख रिया भारमली री चतराई। हाथ दांत रा चूड़ा वाळा, हाथ में दुबारा री बोतल लीधा ऊभी वा। दुबारा मतलब शराब री बोतल लियोड़ी ऊभी है। एक प्यालो पीधो ने भारमली झट देणी वारा प्याला ने अळगा मेल, चांदी रा प्याला में केसरिया दरंग रावो सो ढाळ प्याला झेलाया। लारे लारे कंवळा कंवळा हाथां सूं घी में झरपता सूळा पुरसिया। आशा जी ने लाग्यो भारमली सांचे सांच बाघ जी री अर्धांगिनी है, आधो अंग है, शरीर री छाया सूं सागे लागे रे। छाया अन शरीर दोनों मिलियोड़ा जे मिलियोड़ा है। भारमली ऊभी वे ने मनवार दीधी, मनवार झेलता आशा जी बोलिया, जह तरवर तह मोरिया, जह तरवर तह मोरिया, यानी जठे सरोवर है उठे मोरिया। जह सरवर तह हंस, जह सरवर तह हंस, जठे सरोवर है उठे हंस है। जह बाघो तह भारमली, जठे बाघो है उठे भारमली है। जह दारू तह मंस, के जठे दारू है तो उठे मांस है। ये सब अलग अलग नहीं रह सके। मोर अन तालाब, हंस अन तालाब, बाघो अन भारमली और दारू और मीट। भारमली मुळक आंख्यां नीची कर दी। बाघ जी हंस भारमली सामे मळकता नैणां सूं झांकिया। यूं वारा दिन हांसी खुशी आनंद में कटे। बावड़ी वाळा बड़ला रे हेठे जाजम ढाळ दे गीता दूहा गल्ला रा फटकारा लागता रहे। गीता दूहा गालियों की राजस्थानी मस्करी करणो कहे गालियों ने। आवतो जावतो मस्करी रा गीत होया करे, गालियों में बोलिया करे। आवता जावतो गुणीजन वठे ठहरे, आपरी कला बतावे। ये कला रा पारखी वीने रिम मौज दे, गुणो घणो बाजाणो सुणे, जांगड़ दुआ देता रहे, सारण गीत बोलता रहे, पावणा रे पांतिया पड़ता रहे, गोठा माठा चलती रहे, यानी गोठा माठा पार्टी, गोठ यानी पार्टी चलती रहे। बाघजी रो नाम परभात रो नाम वे गयो। मांगणियार कठे ही गावा ने जावे तो पहला बाघजी रो गीत गावे, पछे दूजा गीत गावे। मांगणियार पश्चिम राजस्थान में गावण वाला कलाकार है, जका मुस्लिम कास्ट हूँ बिलोंग करिया करे। दुखिया रो बाघजी भळो सबळो, वारा नाम सूं धूजे, निबळा ने बाघजी रा नाम सूं जोर बंधे। जोर यानी ताकत मिलिया करे, जका कमजोर आदमी है, उन्हें बाघजी रो नाम होई। काळ ने ताळ नी लागे, बाघजी ने राम रो बुलावो आय गियो। भारमली तो लारे कांठा चढ़ गई। कांठा यानी बाघजी री मौत होगी और भारमली लारे सती होणा वास्ते लकड़ी माथे बैठ गई। आशा जी तो बिलखिया बिलखिया फिरे। जठीने झांके जठीने बाघजी री सूरत दिखे, बाघा बाघा हेला पाड़ता फिरे। और आशा जी बाघे लारे बाघो बाघो हेला पाड़ता फिरे, नी हेलो करता फिरे कि तू बाघा कठी गयो परो। नी डील री सुध नी खावे नी पीवा री, नी कई शरीर री, नी खावणी नी पीवणी, सब भूल गा आशा जी। मसाणा में बैठिया रोवे। गांव रा मिनख आशा जी ने खेंच ताण गांव में लाया, बाघजी री पोळ में ले जाय बैठ गया। बाघजी री पोळ में आवता ही आशा जी री हूक उठी। अरे अबे काई, अबे काई। जान परी जावे, बीनणी ने ले पाछा। सूनो मांडो लागे ज्यूं घर लाग रियो है। सूनो सूनो फीको फीको। बींद बींदणी तो गिया, मांडा में काई। घर यूं लागे बाघजी ने, जाणे कोई घरूं कोई बींद है वो आपरी लुगाई ने ले गयो, लड़की ने ले गयो। इण प्रकार घर सूनो वे गयो। आशा जी सूं ऊभो नी रहणी आयो, पोळ बारे निकलिया, बाघा ने याद करे। माथो धूळे, पळ पळ में बाघा रा दूहा बोले। आधी रात रा सूता लागे, समक ने बाघाजी ने हेलो पाड़ियो, बाघा एक दाण तो फेर पाछो आय जा, एक बार तू पाछो आ। किरत रा लाडा बणजारो वे ने काई आय जाव। बागाजी रो मन भोळावे ने मिनख वाने अठीने वठीने ले जावे, यानी मेरो मन बहलावण आसे लोग अठी उठी ले जावे। हाट चौवटे ले गया तो बाजार में देख आसाजी रोय दीधा, अरे या हाटां में तो कस्तूरी जूनी वेगी, केसर री कदर करणियो ही कोनी रियो। बटाऊ बांधो तो गियो परो, याने कुण मोलावे? सेंग वसत सूंघी वेगी, सब वस्तुएं सब सस्ती वेगी, यारो मोल ही घट गियो। याने खरीदण आलो गियो परो तो अब यारो मोल ही घट गो, सब वस्तुएं सस्ती होगी। अरे रे, हाटां में तो हड़ताल पड़ री, मूंगा मोल रो दुबारो इसू घो वेलियो, कोई मोलावा वालो ही नी रियो, यानी कोई ने खरीदण वालो ही नी रियो। बापड़ा कलाल कूकिया रह गया, और एक जगह दुकान वाला बैठा है तो कूकिया बैठा के कोई खरीदे ही नी आवे। बांवटियो पकड़ वाने बाग में ले गया, बांवटियो ने हाथ पकड़ परा। कदास प्रकृति रे बीच, यानी प्रकृति रे बीच में रेवा सूं यारो जीव टिके, यानी एक जगह मन ठहरे। बाग में कोयलड़ी टहूकड़ा ले री, मोरिया बोल रिया, कोयल और मोरिया री बोली सुणता ही आसाजी रे हिया में वारला उठी, यानी आग लागण लागी। बागाजी तो हेलो पाड़ियो एकदम, बाघा आव आव, सुण केड़ाक मोर और कोयल बोल री है। आसाजी गेला री नाई भटकता रे बावळा ज्यूं फिरे, आवता जावता ने बाघा रा समाचार पूछे, मन में हाय उठे, एक दूवो काळजा रे चीरतो बारे निकळ जावे। मारग मढी करे, मारग मढी करे, सुध पूछूं सायण तणी, सुध पूछूं सायण तणी, नीलू निसा दे, नीलू निसा से वन स दाजिया बादजी। आसाजी री भूंडी दशा वेगी, यानी बहुत खराब दशा वेगी भूंडी, मतलब गांव गांव में चर्चा चाल री आसाजी री, केड़ो नामी कवि हो, केड़ी दशा वेगी आज, डील पे गाबा फाट्योड़ा बागाजी, बागाजी करतो फिरे। ये अतरा रजवाड़ा है, यां में कोई एक ही बोध नी। ये मोटा मोटा राजा माथा ऊंचा कीधा, पोमावता रे, यांसूं एक कविसर ने नी ढाबणो आवे। इता इता राजा बैठा है, इनी कवि ने एक सही नी राख सके। कोई यारा खजाना तो खाली नी वे जाणे, पण मन चावे चावे। बिना राज धणी एक रजपूत बांधे कविसर ने जो मान सम्मान दीधो, वां गढ़पतियां सूं देणी कोनी आयो। के जो कोई राजपूत नॉर्मल परिवार हो तो वो इन कवि ने तो सम्मान दियो, बाकी कोई राजा ही तो सम्मान दे ही नी पावता इन कवि ने। वाह रे बाधा वाह, थूं वो करियो जो अधपति कांई करेला। थूं वो करण गयो परो जका अधपति ने किलो वाला राजा वगैरह बे भी नी कर पाया। कविसर री चाकरी कर अमर वे गयो, कवि री चाकरी कर तू अमर वे गयो। थारी कीरत रा कोटड़ा तो पड़िया ही नी पड़वा ने। ये मोटा मोटा गढ़ कोट तो रह जाए, थारो नाम अखे नाम वे गयो, थारो नाम अमर वे गयो। अमरकोट राणाजी या चर्चा सुणी तो वां ने खटकी, हूँ राखूं आसाजी ने, कांई खजानो खाली कर दूं, बाधा कोटड़िया सूं थोड़ो ही पड़ियो हूँ मैं। हूँ बाघे हूँ कम मैं नहीं हूँ। अमरकोट राजा जी हुणियो के बागाजी ने मैं, सॉरी, बागाजी हूँ कोई मैं कम नहीं हूँ, उन्होंने आसाजी ने मैं राखूं, उन्होंने वास्ते मैं मारा खजाना खाली कर दूं। पांच भला आदमी ने आसाजी ने लेवा ने भेजिया, वाने ले आओ, हूँ मन राखूं वारो। आसाजी रो बेटो ई साथे आयो। आसाजी तो बैठा बैठा चमके, हेला पाड़े, बाघा बाघा। अमरकोट राणा जी बोलिया, बारहठ जी आप कोई चिंता मत करो, यो अमरकोट रो घर थारो जाणो, थारे चावोला जो हूँ देऊंला। आज रात चार पौर थां बागाजी रा नाम नी लेवो तो चारूं पीर रा 4 लाख रुपया थाने दिन उगता रा देऊं। कि अगर थे बाघे रो नाम नी लो आज, कुण कह रिया? अमरकोट राजा कह रिया, तो थाने 4 लाख रुपया देऊं, तो चार पौर तो थे नाम नी लेवो तो थाने 4 लाख रुपया देऊं। बेटो आसाजी ने समझावे, थोड़ा काढ़ा रहो जो एक रात तो काढ़ दो, बागाजी रो नाम लीधा बिना। बेटो समझावे, पापा नाम मत लीजो, 4 लाख रुपया आया परे। आसाजी रो बारादरी में डेरो दिवाई दीधो। राणाजी पहरा वाला ने वठे भेज दीधा। देखजो रात ने बाघा रो नाम लेवे के नी, निगे राखजो। अब राजा नी आप लोगों ने भेजा के निगे राखो, नाम ले के नी ले। राणाजी आपरी पगरथे में कह रिया, देखजो बाघाजी रो नाम लेवणो आसाजी सूं छुड़ाए देऊं, धन सबने भुलाए देगा। अब मैं धन रो लालच देऊं, धन हैंग भुला लिया करे। तो अब बाघाजी रो नाम लेवणो भी छोड़ दे आसाजी। आसाजी रे आछी तरह बिछावण कर दीधा। बड़े भड़े बेटो बैठो गियो, यानी पाड़े बेटो बैठियो, बारणे पोरा वाला बैठ गया, यानी बारे पहरा वाला बैठ गया। बेटे सौगंध दीधा, आज बागाजी रो नाम मत लेवजो। आसाजी री थोड़ी आंख मिली, अचाणक रा ओकाया, ओकता ही बाघा ने हीलो पाड़ियो। बाघा आव वळे, बाघा आव वळे, धर कोटर थूं धणी, धर कोटर थूं धणी, जसी फूल झड़े वास न जासी बागजी। बाघा आवो, पाछा आवो, फूल झड़ जावे पण वारी वासना थोड़ी जावे। फूल जावे पर पण उरी सुगंध नी जाया करे। अरे गजब करणिया, बेटे माथो कूटियो और बेटो माथो कूट दियो कि 4 लाख रुपया गमा दिया थे। राणा जी कहवे, कोई बात नी, एक पौर रा 1 लाख रुपया दे देऊं, जो बाघा रो नाम नी लो। एक पौर ठहर जाओ, नाम लियो बिना 1 लाख रुपया दे दूं। बेटे बाप रे हाथ जोड़ी कर सोया। आधी रात हुई ने पूरी नी हुई, आशा जी री नींद उड़ गई। मन में विचार आयो, अरे पेट भरवा ने तो खैर जगह जगह जावड़ो पड़े, पण बागा जी वीरसणी थोड़ा ही आवे पैसा सारू। के पेट भरने जगह जगह जावणो पड़े, पैसा हाथे बागा जी जैड़ा लोग नी मिलिया करे। मारा मुंडा सूं निकल गयो, ठोड़ ठोड़ पग दौड़, ठोड़ ठोड़ पग दौड़, करसिया पेट ज कारण है, करसिया पेट ज कारण है। रात दिवस राठौड़, रात दिवस राठौड़, विसरिया न बांधने, विसरिया न बांधने। क्यों मारा कर्म फोड़ रिया हो? बेटो कहवे, एक पौर थासूं बागा जी ने हिलो पाड़िया बिना रेवणी आवे के काई नी। बेटो कूकायो। आशा जी री आंख्यां नींद कटे, आंख्यां उयर में तो नींद भी नी आ रही आशा जी ने तो। पलक छपके न पाछी खुले। चिता आय रिया, बागा जी रो मन मोह। कठे तो बागा रो अपणापणो, कठे राणा जी रो धन रो जोम, मने धन साटे मोलावणी चावे। बागा जी ने लागो, सॉरी, आशा जी ने लागो के तो राणा जी तो मने धन हाथे लेवणो चावे। बागा री याद वाने साळवा लागी। तीजो पौर वेवता कुकड़ायो बोलिया, कूकता हुए नी, रोते हुए बोले, अच्छा, कूकड़ा बोलिया, सॉरी, मुर्गा बोलिया। कूकड़ा री बोलण में आशा जी ने विरह रो वेदन दिखियो, यानी उन्होंने आवाज में उन्हें दुख लागो, जाणे सारो जग बागा जी ने चित्र वे गयो। झट देणी रा कूकड़ा ने पूछियो कि तू, कूकड़ा ने पूछियो, बागा जी, तू आधी रात में क्यों कूकाय रियो है? थने ई बागा री याद आय री है काई? हाय हाय, 3 लाख रुपया तो गमाया। अब एक पौर जीभ गळ जावे मारे बाप रे, कि एक पौर अब मारे बाप री जीभ गळ जा तो सही रहे। बेटे रो धीरज छूट गयो। आशा जी तो पसवाड़ा फिर रिया, बागा जी रो नाम लेवणो हूँ छोड़ दूँ। अरे वो 1 लाख रुपया लेन बागा जी मारा सूं भूलणी आवे, भूलणी नी आवे। भूलिया मसाणा में गया ही भूलोला। यानी कि अगर मारी मौत होई तो मैं बागा जी ने भूलूं, नहीं तो मैं बागा जी ने नी भूल सकूं। यूं कहवता आशा जी तो पिछवाड़ा सूं उठ बैठा हुआ, यानी खड़ा होयगा। चारूं पौर बागो बागो करता बीत गई। दिन री उगाली राणे जी आया, भरोसो लीघा के जरूर एक दो पौर तो आशा जी बागा रो नाम नी लीधो वेला। रुपया थोड़ा थोड़ी हा, एक एक पौर रा 1-1 लाख। राणा जी आई ने पूछ्यो, केवो बारठ जी, रात ने नींद आई? बारठ जी बोलिया, सोगण चाल विहा विहा, सोगण चाल विहा, खीरा माही खेंखेरिया, खीरा माही खंखेरिया, राणा राख थ्या, राणा राख थ्या, बिरस्या जद बागजी। राणा जी, इया काया री मसाण में भस्मी वेला जावेला, जदी बागाजी ने बिसरना आवेला। कि राणा जी, मैं तो मर जाऊंला, उल्टा रा बागाजी अलग होऊंला। जीवतो जतरे तो बिसरनो आवे नी, और जीवतो हूँ जड़े मैं बागाजी अलग नी हो सकूं मैं। राणा जी मन में विचार कीधो, धन रा लालच सूं तो आसो जी बागाजी ने नी भूले, ये तो मन मोह रा भूखा है, धन रा नी। हूँ बागा सूं सवायो मन मोह राख यारो जीव टिकाय लेऊं। राणा जी हालिया नवालिया ने कह दीधो, बारठ जी रो खूब मन मान राखो, हुकम दीधा मन मान रेवे। राणा जी घणी चेष्टा करे मन मोह राखवा री, मन मोह राणे राखे, पण बिना सुगंध रा फूल ज्यूं लागे। एक दिन चौमासा रा तालाब में नहावा बारठ जी रो मन कठे लागे। राणा जी तो पाणी में कलोळ कर दिया। बारठ जी बारे निकळ आया, दोबारा ही उतरियोड़ा गाबा पड़िया। बारठ जी रो चित्त तो उचक्यो रेवे जो गाबो हाथे आए जो पैर लीधा। राणा जी बारे निकळवा ने देखे, वारा गाबा बारठ जी पैर राख्या। राणा जी रा मुंडा सूं निकळ गयो, बारठ जी, ये तो गाबा मारा है, थारा तो वे गाबा पड़िया, थे तो मारा गाबा पैर लिया। सुणता ही बारठ जी रे खटको पड़ियो, हाय बागा, थे कदी मारो नी कीधो, कदी थारो मारो नी कीधो, था ईज थारो खूबी ही, कि आ ईज थारी खूबी होती। मनड़ा चाल वीं बागा रे कोटड़े चालां, गळा में बया घाल वठे बागा सूं वातां करांला। आसाजी तो चाल पड़िया उणीज वेळा। राणाजी ठहरो ठहरो करता रह गया। आसाजी ने तो बागजी री याद कोटड़ा सामी खेंच्या लेगी, जाणे कोई हाथ पकड़ ले जाय रियो है। कोटड़ा रे गोरखा में आय बड़ला वाली बावड़ी कने आया। वाने याद आई, इण बड़ला हेठे बागाजी अर म्हे बैठा बतलावता, यानी बातां करता। एक से एक रे लारे सैकड़ां बातां बागजी ने याद आयगी। अठे सूं कीधो, उठे यूं कीधो, एरी छाया हेठो बैठता, हेठो नीचे बैठता। ई बड़ला ने बागजी आपरा हाथ सूं नित पाणी सींचता, पाणी पावता। बड़ला पे निजर पड़ी, गरणायो थको हरियो जग ऊभो। धिक्कार है, यो हरियो ऊभो है, अर म्हूं जीवतो ऊभो हूँ। बागो नी रियो, लारे भारमली परी गी। हूँ अर यो बड़लो वांरा साथी जीवता ऊभा हां। आसाजी तो शरीर रो एक एक दम कांपियो। मूंडा सूं अतरो ईज निकळियो, अरे निलज, बागा रे नी रिया थूं सूखो नी। बोल निकळता रे सागे आसाजी हेठे पड़िया, सागे रो सागे प्राण पंछी वाड़े उड़ गयो। इण साथे साथे आसाजी री भी बठे मृत्यु हो जाया करे। आ एक प्रेम कहानी होती बागा भारमली री, जिणमें आपां काफी ज्यादा ऐतिहासिक बातां भी कवर करिया करां, जिणमें राव मालदेव लगान जैसलमेर राणी उमादे भटियाणी तक और उण साथे साथे कहानी बागे और भारमली री साथ साथ में मतलब बताया करे। आप लोग उमादे और मालदेव री कहानी जरूर सुणी होला, लेकिन उणूं से रिलेटेड, उणूं से संबंधित एक कहानी है बागो और भारमली, जकी उमादे री भारमली एक दासी होती। आप सबने आ कहानी समझ में जरूर अच्छी तरह आ गई होला। अगर आपने कहानी पसंद आई हुए तो आप म्हारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो ने लाइक कर दो और इणी प्रकार की राजस्थानी कहानियां सुणने वास्ते इण चैनल माथे बण्या रहो। बहुत बहुत धन्यवाद।